लतिफा दुबईया शासक व संयुक्त अरब इमिरेट्स UAE-या उपराष्ट्रपतिया म्ह्याय् खः। राजकुमारी जुइ धुंकाः वय्कलं जिन्दगी सकतां सुख चूलाके माःगु खः। तर वय्कःयात कुनातःगु 2 दँ दत। दुबईया शासक शेख मोहम्मद बिन रशिद अल मक्तुमया म्ह्याय् 35 दँ दुम्ह लतिफा अल मक्तुमं सन् 2018स दुबईपाखें बिस्युं वनेत कुतः यानादीगु खः। थुकथं देय् त्वःतेगु कुतः यानादीम्ह वय्कः मक्तुमया निम्हम्ह म्ह्याय् खः। खुम्ह कलाःपाखें मक्तुमया 30म्ह मस्त दुगु धाःगु दु। पिने वनेगु, चाःहिलेगु, गाडी गयेगु लिसें आखः ब्वने मंदुगुलिं थः विदेश वनेत्यनागु लतिफां धयादी। जनवरी 2018स वय्कः दुबईपाखें नांचाय् च्वनाः बिस्युं वंगु खः। थ्व झ्वलय् अमेरिकाय् वनाः राजनीतिक शरण फ्वनेगु वय्कःया बिचाः खः। तर बिस्युं वंगु छवाः लिपा भारत लिक्कसं कमान्डोतय्सं ज्वनाः इलेक्ट्रिक सक ब्यूगु खः। वया लिपा लतिफां थः पासापिन्त छगू भिडियोपाखें हसना छ्वयाः थःत अबुं कुनातःगु द्वपं बियादीगु खः। लतिफाया पासां थः पासायात त्वःतकेया निंतिं संयुक्त राष्ट्र संघय् इनाप याये धुंकाःलि वय्कःया जीवनया खँय् अन्तर्राष्ट्रिय ख्यलं नं च्यूताः ब्वलंकल। लतिफाया अबु 71 दँ दुम्ह मक्तुम हलिंया अरबपति शासकपिं मध्ये छम्ह लाः वः। वय्कःया सम्पत्ति 4 अर्ब अमेरिकी डलर दु। हलिंया हे दक्वसिबय् तज्याःगु भवन बुर्ज खलिफा वय्कलं हे दय्के बियादीगु खः। वय्कःया दुबई होल्डिङ लिसेंया कम्पनीत नं दु।